सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। पेट्रोल डीजल के बढ़ित दाम के खिलाफ कांग्रेस समूले देश में कैलका प्रदर्शन। भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष मुकुल राय आउ उनकर बेटा शुभ्रांशु फिन से टीएमसी में शामिल हो गलन। बिहार में 6 महीना में 6 करोड़ टीका लगावे के योजना है। मानसून सत्र से पहले केंद्रीय मंत्रिमंडल के हो सका है विस्तार। पिछलका 24 घंटा में अपन देश में 91,702 कोरोना संक्रमित भेटैलन त पिछलका 24 घंटा में 3,403 आदमी के मौत के भी खबर है। बिहार के सभे 38 जिला में 50 से कम कोरोना संक्रमित 24 घंटा में भेटैलन है। भागलपुर के बुनकर बिहार पुलिस के देतन खादी के बनल खाकी। अभी कोलकाता, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र में पुलिस पहना है खादी के वर्दी। गुजरात के हाई टेक्नोलॉजी लिमिटेड से जुड़ल लोग यूनियन बैंक के लगौलन 134 करोड़ रुपया के चूना। मई महीना में 22वां बेर बढ़ल पेट्रोल और डीजल के दाम। लालू यादव दिल्ली में अपन 74वां जन्मदिन मनौलन। पिछला 121 बच्छर में साल में दोसर बेर बारिश सबला ज्यादा मई महीना में होलक है। अमेरिका में कोवैक्सीन के मंजूरी न भेटाए। भारत नेपाल के दिलक वेंटिलेटर और एम्बुलेंस। पिछलका 2 बच्छर में 1300 भारतीय सिम कार्ड लुक्का चोरी चीन भेजल गेल। पाकिस्तान के बलूचिस्तान में बस दुर्घटना में 20 गो मुस्लिम श्रद्धालु के मौत हो गलक। पाकिस्तान के कुलभूषण के अपील के अधिकार देवे वाला बिल पास कर देवल गेल। एगो महिला कोरोना मरीज के मौत के बाद गया मगध मेडिकल कॉलेज में मारपीट और हो हंगामा होल। एगो स्टाफ के हाथ टूटे के भी खबर है। ओटीए गया में 19वीं पासिंग आउट परेड और पिंपिंग सेरेमनी आज। गया जिला के 4.5 लाख लैकन के 5 महीना के मिड डे मील के चाउर दिल जाए। संतोष वेलफेयर फाउंडेशन कोरोना योद्धा सभे के कैला सम्मानित। 17वां कर्मप्पा गया जिलाधिकारी के सौंपलन 30 गो ऑक्सीजन कॉन्सेंट्रेटर। और अब कुछ खेल के समाचार। महिला फ्रेंच ओपन के फाइनल क्रेजिकोवा और अनास्तासिया के बीच खेलल जाए। ग्रीस के स्टेफनोस सित्सियापास फ्रेंच ओपन के फाइनल में जगह बना लेला। दक्षिण अफ्रीका के साथे पहिलका टेस्ट में वेस्ट इंडीज कुलम 97 रन पर ढेर हो गया। ओकर जवाब में दक्षिण अफ्रीका 5 विकेट पर 205 रन बना लेलक। न्यूजीलैंड इंग्लैंड के साथे खेलल जा रहा दूसर का टेस्ट में 303 रन के जवाब में 3 विकेट पर 229 रन बना लेलक। यूक्रेन के पहलवान क्रिस्टियानो के हरा के भारत के विनेश फोगाट जीतलन gold medal. Euro hockey championship के सेमीफाइनल में नीदरलैंड बेल्जियम के हरा दिलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि मानसून पूर्वी बिहार में पहुंच गलक है। पूरे बिहार में बदरी मर रहा है, बाकी आशंका है कि ठनका भी गिर सकता है। एकरा से बचथिन, कोरोना से बचे लेल मुंह होना पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, दिन में कम से कम 5 बेर निमन से हाथ धोथिन। चली चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।